जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन, इधर आओ ना। आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हम मन बहुत बढ़िया हन। अभी लाइट गोल हे तो आप मन ला लगही कि दीदी अंधियार में बैठ के का करत हे, तो मैं हा वीडियो डाले बर ए मेर बैठे रहे हों। और ये देखो पूरा सब सामान मन हा, ये देखो बाहर में निकाल दिए हमन, है ना? क्यों? पोताई करने के लिए। पोताई? तो आज कमरा मन के पोताई होही। चलो चलते हैं। और हाँ, आवाज हमारा गूंज रहा है ना एकदम। हाँ। बोलो। गूंज रहा है। दे दो ना प्लीज। टॉर्च पास दे दो ना। प्लीज। प्लीज। नहीं, प्लीज। दे दो ना। बाबूजी। बाबूजी, चिट्टू जी। और फोटो अभी निकालना बचे हे। ये रोटी है और चाय, खाना बन चुके हे। और टाइम का होय, 7:55 होय हे, तो इकट्ठा आज खाना बने हे। आज नाश्ता नहीं बने हे। एती बर बाबू सुबह से लगे हुए हे मंदिर के पोताई में। कल के व्हाइट कलर में कर दिए रहिस गोलू मन, आज नीला कलर में। और जेन बाहर के एरिया दिखत हे ना, उमन हा बस बचे पोते ल, काबर के वो हा हमर से नहीं बनय। अउ जेन पोतैया बुलाए हे, उमन हा पता नहीं कब आही, तो उमन जब भी आही, तो उमन हा बाहर ला करही। अउ पोताई शायद 2 दिन में कंप्लीट हो जाना चाहिए। अब हमर हा नहीं, साफ सफाई सब हा आज अउ कल में हो जाही, आप मन ला ज्यादा बोर नहीं करन, है ना? आप मन भी लगे हो दिवाली के साफ सफाई में, काखर काखर घर सफाई हो चुके हे बताहा, है ना? हमन हा अभी बिजी हन पोताई में। और आज कौन सा, 7 तारीख है ना मैया? 7 तारीख मंगलवार हरे। और ये वीडियो आप मन ला कल मिलही। ओखर बाद फिर दीपावली के शॉपिंग, मोला नहीं पता कि मैं करहूँ कि नहीं, काबर कि मोर पास अभी सब कुछ हे, तो मैं ए दरी नहीं सोचत हूँ कुछ लेहे बर, काबर कि अभी जेन नया नया कपड़ा मोर बचे, तेला मैं अभी पहिने भी नहीं हूँ। अउ ऐसे मैं बहुत कन शॉपिंग भी करे हूँ, तो मोर मन नहीं होथे शॉपिंग करे के। अच्छा हाँ, हाँ, इंटरव्यू ले ल कहत हे काव्या सीजी व्लॉग में आए हंव मैं इंटरव्यू ले बर कि ये हा का सोचे हे तिहार में ले बर। ये देख, बता। पूरा सीते सीत हो गया। का सोचे हस भाई? नहीं बता। तो सीक्रेट हे ओ, आप मन ला जेन दिन लिही तेन दिन अपन चैनल में बताही। मैं ना परन दिन ले जाहूँ बिहनिया। हाँ। बिहनिया ले भात साग धर के। भात साग धर के। मैं चिंटू। ए बेटा। अउ बेरा भर मा 5-6 बजे लेन देन करके चिंटू संग आबो। हाँ। तो वो तो ठीक है, लेन देन तो सबे करही, हाँ, तो चाहे छोटे करे, चाहे बड़े करे, लेकिन तब देखाऊँ मैं, भाग काबर बताऊँ तुम लोग। अच्छा, फोन आ गई तो बाद में बात करते हैं। काम के शुरुआत करे से पहली पेट पूजा जरूरी है। पेट ह भरे रही तो जांगर चलही संगवारी हो। तो अभी जैसे भिड़त रहन काम करे ला, अम्मा कहिथे पहले खाना खा लेवा। नाश्ता तो बने नहीं रहिस हे, काबर कि नाश्ता कर लेबे तो फिर टाइम म खाना खाए बर उतर, तो ऐसे म मतलब डिस्टर्ब होथे। तो रोटी बने रहिस हे टिफिन बर, तो चिंटू ला भी दे दिस हे। और चिंटू के नाश्ता पानी हो गे हे और हमर नाश्ता पानी आज के खाना हरे ये। तो सब्जी में बने हे बरबट्टी आलू के भुंजिया, दाल और आम के अचार। तो निकाल लिए हन खाना मोर अउ गोलू बर। नानू ला बुलात हन, ओहू आवत हे, थोड़ा देर में आही ओह। तब तक चलो सबसे पहले चिंटू ल खिलात हन। ले बाबू, थोड़ा सा प्लीज एक बाइट, मॉम तभी तो खाएगी ना, प्यार करते हो ना मॉम से, इसलिए खाओगे। चिंटू तो नहीं खाइस, ओकर पेट भरे रहिस, त मोबाइल में बिजी रहिस हे। फिर हमन खाना खा के आ चुके हन अपन काम म, बूता म लग गे हमन। और मैं मुंह ला बांधे रहेंव, वैसे तो झारे बहारे लगथे तो मुंह ला बांधथे, लेकिन पोताई करे के समय में मैं बांध के रखे हूँ, काबर कि जेन पेंट के जेन स्मेल रहिथे ना, ओह मोला एकदम नाक म आत रहिस हे, ओखर वजह से। और पोताई एकदम मस्त होथे, गाना भी चलत हे साथ ही साथ, तो मस्त एंजॉय करत हन पोताई करे म, मजा आथे, है ना। तो अपन अपन अमरऊ जितना मोर से अमरात हे, ओतका ल मैं ह पोतत हव, और ऊपर ऊपर ल गोलू पोतत हे, और नानू ह पोतत हे, तीनों कोई मिल के पोतत हन। तो अभी साफ सफाई के वैसे पूरा वीडियो दिखाहूँ तो बहुत लंबा हो जाथे। वैसे तो आप मन ला पता है कि कतना काम रहिथे साफ सफाई जब चलथे पोताई के, तो साल म एहर साल के सबसे बड़े त्योहार हे ना। वैसे तो सबे अपन अपन बर इम्पोर्टेंट हे, लेकिन यही तिहार ऐसे हे जेन म घर के एकदम अच्छा तरीका से सफाई होथे, ओंटा कोंटा के। तो अभी पोताई करे के बाद अउ बहुत सारा काम रहिस हे संगवारी हो, जेला करे हन। फिर जितना मोर रूम रहिस ना, उतना मैं कंप्लीट करत जात हूँ, ओखर बाद फिर मैं ह चल देत हूँ दूसरा रूम म। तो जितका अमरऊ रहिथे, त एहू पार ला, ओहू पार ला, ऐसे करके मैं ह छोड़ दे रहिथौं, ओखर बाद फिर ऊपर ऊपर ला ओमन पोत लेथे। तो ऐसे नहीं कि सबे दीवाल के नीचे नीचे ल पोत के छोड़ देथौं, ऐसे बात नहीं है। जेन छोटे दीवाल रहिथे ना, ओही ला पहली पोतथौं, नहीं तो फिर ऊपर ला छोड़ दिए हौं, नीचे ल पोत दिए हौं, तो फिर का है, टिपके के डर रहिथे, है नहीं, टिपक जथे तो निशान पड़थे, तो अच्छा नहीं दिखे। तो छोटे छोटे दीवाल के जेन नीचे नीचे है ना, ओमन ला पोतत हौं। ओखर बाद फिर झाड़ू, पोछा, दुनियादारी, इतना सारा काम रहिथे। तो ये देख सकथो मोर ब्रश ला, आप मन ला दिखात हौं। फिर जेन लास्ट के जेन छोटे मोटे काम बचथे, ओ काम देखो खुटियात हौं अभी। बोलो, देखो तो गाइस। देखो गाइस, कैसे पिंक पिंक दिख रहा है वहाँ का। और ये देखो, घर पे कलर हो रहे हैं ना, पेंट हो रहे हैं। और वहाँ भी देखो, वहाँ भी। ये सब हम क्यों कर रहे हैं, क्या होने वाला है, बताओ। आज त्योहार आने वाला है इसलिए। और वहाँ फेस्टिवल है, बताओ कौन सा फेस्टिवल है? अरे बताओ तो सही। बताओ ना आप, कौन सा फेस्टिवल है? आप तो बताओ, फिर तो जानूंगा। आपको नहीं पता, दिवाली आ रहा है। हाँ, दिवाली। गधा कहीं का। कौन से फेस्टिवल में फटाके फोड़ते हैं? दिवाली। तो फिर ज़्यादा टाइम नहीं बचा है ना, जल्दी जल्दी सफाई कर लेते हैं। हाँ, देखो हमारे मिट्ठू को, ये देखो, ये देखो हमारे मिट्ठू को, मिट्ठू को दिखा रहा हूँ। कोई नहीं है, मिट्ठू है बस। है। ये देखो हमारा मंगलू तोता। अम्मा। हाँ, मैं पोताई कर रहा हूँ। दिवाली आने वाला है इसलिए। हाँ, दिवाली आने वाला है बेटा, धनतेरस आएगा। आज के वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो, जिन मन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो मन हा, और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगी। मैं आपको मोबाइल दूंगी, आओ ना। मोबाइल ला ले ले हो तो गुस्सिया है। बाल, बाल। तो संगवारी हो, अभी का कहा मैं, का बूता बचे, का नहीं बचे। अरे बहुत कन बूता घलक बचे हे अउ बहुत कन हो घलक गए, इसे कह सकथो, है ना। तो चिंटू, आना बेटा, ये ले मोबाइल ले जाओ, अब मेरा काम स्टार्ट हो रहा है, आ जाओ, आ जाओ ना, मोबाइल ले जाओ ना। मैं ना दीपावली में ना अपने चिट्टू के लिए मैं ना बड़ा सा गन लूंगी और उसमें भरने के लिए टिकिया फटाका लूंगी और लहसुन फटाका भी लूंगी और अनारदाना लूंगी और चक्री फटाका भी लूंगी और छुरछुरी लूंगी, फुलझड़ी। हाँ लूँ, पता है। और मैं अपन चिंटू बर ना कुर्ता लूँ, कुर्ता पैजामा, कुर्ता पैजामा काला काला। गुस्सिया है।